हेलो संगवारी हो, जय जोहार, जय जगन्नाथ संगवारी हो। हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अभी शाम के 6 बज गे संगवारी हो, मैं आगी नहीं जलाए हूँ, मतलब अभी बुलत हे ज़्यादा, मतलब आज इतना ज़्यादा गर्मी है संगवारी हो, तो पूरा घर में रहे भी सकात नहीं है ना, पंखा भी अच्छा नहीं लागत है, बिल्कुल हवा नहीं आत है, एकदम ज़्यादा आज बदली आए है कहिके ना, एकदम ज़्यादा गरमत है संगवारी हो। ओकर सेती मैं आज आगी भी जलाए नहीं सकत हूँ, ऊपर गैस में भी रांधूँ, आज बहुत ज़्यादा गरमत है आज। संगवारी हो, हमन ह घर में बनात रहिन वीडियो, बहुत ज़्यादा गर्मी संगवारी हो, तो हमन छत के ऊपर में आए हन। अउ एदे में खटिया चघाए हन संगवारी हो, काली एक ठो अउ हे ओदे अंदर में, मतलब यहाँ छत ऊपर में सुते रहिन। आज तो अतना ज़्यादा बदली आए हे तो गरमत हे तो मतलब बहुत ज़्यादा। अउ काकर काकर दहा गरमत हे तो बताहू संगवारी हो कमेंट करके। हमर दहा तो बहुत ज़्यादा गरमत हे, मतलब आज हद, एकदम पूरा हद से ज़्यादा, सब दिन से ज़्यादा गरमत हे। अउ बिल्कुल हवा नहीं है ना, पेड़ पौधा मन भी हलत नहीं है। संगवारी हो, गर्मी ज़्यादा है हमर तनी, ओकर सेती छत में चघे हन। अउ इसमें कुछ दिखत है, तुहर तनी कैसे है बताहू। मौसम थोड़ा खराब है, ओकर बावजूद भी हमर तनी तो बहुत ज़्यादा का करबे, हवा भी नहीं आत है, एकदम दिमाग ह काम नहीं करत है। अब काय बतान कस लागथे। ला देखो संगवारी हो, कैसे पसीना निथरत हे। गरम में। अउ दे मंडप में मैं जात रहे हूँ संगवारी हो छाबे बर, मतलब 2-3 दिन हो गए, आज लगभग 2 दिन हो गए काम करे जात रहे, बहुत ज़्यादा घाम है वहाँ, अच्छा भी नहीं लागे। घर में भी बैठे रहबे तो अच्छा नहीं लागे कि काकरो काम करे भी जाबे तो अच्छा नहीं लागे, लेकिन जाना तो मजबूरी है, ओकर सेती जथन। आए तो नहीं जाते, पूरा घर में बैठे रहते। संगवारी हो, हमर वीडियो ह कहाँ कहाँ तक ले पहुँचत हे तो देखत हो तो बताहू कमेंट करके, अउ लाइक शेयर भी कर दहू। मतलब हमर कुछ गलती होत होही तो बताहू, मतलब ये जगह इसने होत हे कहिके, तो हमन सुधारे के कोशिश करबो। मतलब बहुत ज़्यादा मेहनत लगथे संगवारी हो वीडियो बनाए में। सोझे से कैमरा ल धर के गोठियाए ले मतलब बनतिस तो कई आदमी बनतिन, लेकिन हर आदमी जगह बात करे के भी हे नहीं रहाय। आज मतलब काय बताबो, काय बनाबो कहिके सोचे लागथे ना। हाँ, सोचे लागथे पहली से, मतलब 1 घंटा मतलब नहीं बनत हे कहिके, फिर से ही करबे, इसने कर करके मतलब बहुत ज़्यादा टाइम लगथे। बहुत ज़्यादा मेहनत। काम करे जाबे ना संगवारी हो तो मसाला ल मिला दिही तो ओला छाबे के स्टार्ट कर देबे, ओकर ले ज़्यादा कई गुना मेहनत हे संगवारी हो। ओकर सेती कहात हो, मतलब अच्छा लागत होही तो लाइक शेयर कमेंट करहू अउ फॉलो भी करहू अउ मतलब बताहू कोई जगह गलती होइस होही तो तुहर मन के इसने गलती होथे, एला सुधारो कहिके, तो हमन सुधारे के कोशिश करबो। मतलब अभी तो उतना पता नहीं है संगवारी हो, बनात हन तो। अब मोर नया चैनल में मतलब बताए हूँ तो मतलब मैं यशोदा साहू से मोर नया आईडी खुले हे कहिके। अउ लाइक सब्सक्राइब करहू। लाइक सब्सक्राइब करहू संगवारी हो। चैनल नवा है, मतलब सब्सक्राइबर भी नहीं है। हाँ। ना? हाँ, नया आईडी अभी। जीरो ले चालू होत हे फिर। हाँ। तो सब्सक्राइब करहू संगवारी हो, अउ बताहू कि हमर वीडियो तुमन ला कैसे लागथे। अउ बताहू तो मतलब जैसे एक ठा वीडियो डालत हन तो कोशिश करबो दू ठा डाले के, आप मन कमेंट करके बताहू तो, होथे नहीं? हाँ। हैं? हाँ। मतलब कमेंट करके बताही हमन ला अच्छा लागत हे वीडियो के ले, हमन अपन मेहनत ला, चलो हमन ला कोई देखत हे, अच्छा लागत हे कहिके कहीं ना, तो वीडियो हमन डाले सकथन सुबह शाम ना। जारी रखबो, हाँ। हाँ, जैसे शाम के वीडियो डालत हन तो सुबह एक वीडियो पोस्ट। हाँ। नहीं? आज बहुत ज़्यादा गरमत हे। हाँ ना, गर्मी तो चलहीच ना, अब कैसे करबे, हालत तो हे। हमन हा अभी नीचे में सुते नहीं सकत हन संगवारी हो, तो खटिया ला यहाँ दे लाने हन, काली छत ऊपर में लान के रखे हन, मतलब सुतथन, एक ठो अउ खटिया लाने हन। संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी हे जी, तेकर सेती हमन ह खटिया ल चघाए हन काली, लेकिन ये खटिया में मैं सुते नहीं सकेंव ना यशोदा, हैं? हाँ, चोर कुदाए जा रहे ना। मतलब हमर गांव में काली चोर घुस गे रहिस हे, तो मतलब मैं 3-4 बजे आए हूँ ना। हाँ। हैं? तो मतलब हमर गांव में ऐसे हो गे संगवारी हो कि कहीं बाहर से चोर आत हे, काकरो घर में बाहर कमाए जाए हे, तेकर ताला मन ला तोड़ के सामान मन ला ले जात हे चोरी कर करके। तो पकड़ाए रहिस हे ना, तो ओकर सेती हमन थाना चले गेन, तो थाना से 4 बजे आएन, मतलब काली ले मैं हा अभी तक नहीं सुते हूँ ढंग से। नहीं? हाँ, आज भी गे रहे तभी आए हस ना, शाम के 3 बजे। शाम के। हाँ, बहुत परेशानी है। और ये गाँव में रहबे और बाहर